बोल्या, घरां भी मरणा, बाहर भी मरणा, मरणे में के डर माता, काल की टाल कदे ना होती, काल सभी के घर माता। भाई, ये बात भगत सिंह ने, शहीद आजम भगत सिंह ने अपनी माँ को बोली थी जब वो उनसे जेल में मिलने गई। तो आज पहुंचे हैं भाई भगत सिंह कॉलोनी जींद शहर के अंदर दिनेश भाई के पास में। बिल्कुल एक बहुत ही कम रेट में, जायज़ रेट में बहुत बढ़िया बुल होगा, उसके बारे में जानकारी लेंगे। तो बार बार स्वागत है दिनेश भाई का पशुपालक मंच यूट्यूब चैनल पे। दिनेश भाई, राम राम। राम राम भाई। एक बार दर्शकां ने और कर सभी दर्शकां ने राम राम भाई। और ठीक हो दिनेश? हाँ जी, ठीक। कौन सा गांव भाई अपना? गांव तो रेड़ा है जी, रहवां भगत सिंह कॉलोनी जींद में। रेड़ा यो कैथल में है? हाँ, कैथल में। किठाणा के पास में? किठाणा के पास। भाई, भाई का कैथल में गांव है, लेकिन भाई जींद रहे भगत सिंह कॉलोनी में। हाँ जी। कै साल तै? उरा जी, बचपन तै, जन्म उरे का है। अच्छा, आपका जन्म यहीं का है? हाँ जी। तो दिनेश भाई, पढ़ाई कहाँ तक करी है? +2 कर रखी है भाई। +2 कर रखी है, उसके बाद फिर भाई? पशुपालन बस। फिर उसके बाद पशुओं में रुचि। हाँ जी। कितने पशु हैं टोटल अपने घर पे? यही है, 14-15 टोटल तो। 14-15। काम सेल परचेज का है, दूध का है या ब्रीड पे करो हो? थोड़ा बहुत ब्रीड का ना, ज्यादातर तो दूध का। अच्छा, दूध बेचो अपना शहर में, या? हाँ जी। दिनेश भाई, यहाँ पर दूध का क्या रेट है जींद शहर के अंदर? 70 रुपये जी। 70 रुपये पर केजी? हाँ जी। 70 रुपये लीटर? हाँ, लीटर। 70 रुपये लीटर भाई दूध का रेट है, भाई का दूध का काम है। तो भाई, आज की वीडियो में क्या पशु दिखाओगे? ये एक है बुल जी। एक बुल है भाई, यो आप देख रहे हो, और न्यू मान लो बिल्कुल नजदीक में रेलवे लाइन भी है भाई, हैं? Railway line. फिर भाई एक बात तो है भाई, ट्रेन का तो तकरीबन हॉर्न भी घणा करड़ा हो है। हाँ, पहले तो डर कम था, इब तो न्यू अब 20-20 मिनट में सर्विस है रेल की। कै रेल जहाँ तक गिण ली होंगी? होए जा हर डेली 24, 25, 30, इससे भी ज्यादा हो जाए। अच्छा, गिण लिया भाई। हाँ, हर 15-20 मिनट में रेल है। तो भाई इस बुल के बारे में डिटेल जानेंगे भाई। दिनेश भाई, यो जो कटड़ा है भाई, के कुछ डिटेल है इसकी, पहले तो न्यू बता, घर का खरीद के लिया था? यो बिल्कुल घर का है, इसकी माँ भी अपने धोरे है। हैं। माँ का दूध कितना है का? इसने फर्स्ट टाइमर ने 14.5 किलो दूध दिया है। इसकी माँ ने? हाँ। इब कौन से ब्यात में हुआ? इब तीसरे ब्याह होगी। ब्याह होगी? हाँ। दूसरे ब्यात में कितना दिया? दूसरे ब्यात में भी इसका नीचा कटड़ा है। हैं। और दूसरे ब्यात में दिया इसकी माँ ने 17.5 किलो दूध। 17.5 किलो काटे के तोल का? हाँ, काटे का तोल का ला लो चाहे। ना लीटर होता, लीटर बता ना, ना, है तो काटे का तोल का। काटे के तोल का। हाँ। फिर तोल तोल का बेचा रहा दूध भाई? हाँ, तोल के ही जा अपना तो सारा डलुआ में। 17.5 लीटर मान ले। हाँ, लीटर ला लो। हाँ, 17.5 लीटर दूध भाई इसकी माँ ने दूसरे ब्यात में। हाँ। ईब कितने एक दिन रह गए ब्याण के? ईब इसकी माँ न्यू है पास पास हो सके हूँ तो 3 महीने रह रहे हैं ब्याण के। 3 महीने रह गए ब्याण के इसकी माँ के भाई, कम से कम। और यो जो 3 तारीख आओगी 9वें महीने की, उसने यो पूरे 3 साल का हो जाएगा। या जो क्या तारीख है? जो अगली 3 आओगी 9वें महीने या 3 सितंबर आओगी जो है? जी, हाँ। थोड़े दिन रह गए उसमें भी, हाँ। 5-4 दिन रह रहे हैं भाई। पूरे 3 साल का हो जाएगा उसमें। तो उसमें पूरे 3 साल का हो जाएगा। 3 साल का। फिर यो तैयार करया था तो के कुछ डायरेक्ट क्रॉसिंग शुरू करवा दी? हाँ, डायरेक्ट क्रॉसिंग करवा रखी थी। कर दी शुरू? हाँ जी। तो भाई महीने में कै क्रॉसिंग हो जाएगी? महीना में एक पशु आवे तो आवे, ना भी आवे भाई। भाई सही बात है, यहाँ शहर में कुण लेके आवे था भाई? हाँ, जब है तो। तो यो तो भाई कोई भाई अगर गांव में लेके जाना चाहे तो उसके लिए ठीक है भाई। हाँ जी। तो तैयार आपने न्यू करया था भाई, डायरेक्ट क्रॉसिंग करवाओगे? हाँ, डायरेक्ट क्रॉसिंग खातर ही तैयार करया था अपना घर खातर। कौन से बुल का बेटा है यो भाई? यो एबीसी सीमन बैंक बीटाला का, उनका टिक्का का धरवाया था। टिक्का धरवाया था भाई। और इसकी माँ अपने घर आए खड़ी है, भाई ने बता दी है। हाँ जी। देख भाई, हाइट का भी अच्छा है भाई, ठीक है। देख, न्यू तो कह नहीं सकते भाई, इन्हें रिंग में लाण जोगा है, न्यू है। या चीज भाई ने कह दी भाई, मैंने तो क्रॉसिंग के लिए तैयार करया है। क्रॉसिंग के लिए। अब भाई न्यू है, डायरेक्ट क्रॉसिंग करवाओगे, जो रिजल्ट आओगे वो देखे जाएंगे। तो भाई साहब, के कुछ विचार है इसका, सेल करोगे के? सेल करांगे जी। पक्का मन बना लिया? हाँ, पक्का मन। जुकर 14-15 पशु अपने पास में भी हैं, फिर भाई उनमें देख लो, इसके पाछला भी कटड़ा था इसकी माँ के नीचे। न्यू तो सै नहीं इनब्रीडिंग हो जाएगी। ना, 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 ना। अलग-अलग पशु हैं। हाँ। भाई उन पे क्रॉसिंग करवाना चाहो तो? न्यू तो इस पे कई क्रॉसिंग करवा दी, दो झोटी भी इससे पे क्रॉस करवा रखी हैं। अच्छा। और पड़ोस की करवा रखी हैं सात-आठ म्हैंस। अच्छा, ठीक है, ठहर जाए हम भाई। हाँ, ठहर ठीक जा हैं। चलो भाई, क्रॉसिंग का रिजल्ट ठीक से हो तो बच्चे आओगे जब बेरा लगा भाई, कैसे बच्चे आवे हैं इसके भाई, फूल आओ माथे में, पूंछ सफेद आओ है। बिल्कुल ब्लैक जेड आओगे, ना मात्र की पूंछ आओगी सफेद, इतने बाल इसकी माँ का और इतने इसके हैं। पूरी उम्मीद है भाई, है? हाँ, या पूरी उम्मीद है भाई। चलो भाई दिनेश, तो देख, सेल करण का मन बना लिया है, तो एक बात कहा करूँ मैं भाई, रेट वो मांगिए जै का बेचना हो और जै में बिक जा। गलत तो नहीं है ना भाई? ना, ना, ना। तो भाई साहब, रेट के कुछ होगा इका? इसके भाई 85,000 रुपये भाई। 85,000? हाँ जी। लेने देने? हाँ, जमा लेने देने। देख, खर्चा तो हम भी मानना तेरा लाख के लपेटे का हो रहा होगा, 3 साल हो गए। खर्चा तो बहुत ज्यादा। खर्चे तो किसी के पूरे मिलते कोनी भाई। कोनी भाई। कई भाई इसा हो भाई, 1 लाख, 2 लाख में इसा पशु तैयार हो जा, वो 20 लाख का ही बिक जा। हाँ। कई भाई इसा हो भाई, 5 लाख का पशु इसा रह जा, वो 1 लाख का भी 1 लाख का भी नहीं बिका। गलत है? ना, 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 ठीक बात है। तो कीमत इसकी फिक्स है भाई, 85,000? हाँ, फिक्स है भाई। कोई गुंजाइश भाई? नो, अब अगला का भाई जो मान सम्मान होगा, वो जरूर करांगे। इब जिस तरिया एक तो कोई लेके जा भाई, फोन म्हारे धोरै और भी कई तरिया के आते रहे हैं। अक भाई कोई पंचायत खातर बढ़िया काटड़ा देखिए, तो कोई पंचायत आगी लेने, उसके लिए के रेट भाई होगा? जो पंचायत निर्धारित करेगी, वही रेट हो जाएगा। जो पंचायत का फैसला होगा, वो सिर माथे भाई। सर माथे। क्योंकि दिनेश भाई, कई दिन हो गए थे भाई के फोन आते आपके भी। कै तारीख ने करया था पहले? 5 तारीख ने करया था भाई। आज कै तारीख होगी? आज भाई 29 होगी। 29 होगी। हाँ। दे, उस चीज के लिए तो माफी चाहेंगे, पर एक बात बताऊं भाई, कई भाई वीडियो म्हारी बहुत लाड प्यार दे हैं, देखे हैं। हम या कदे नहीं मान्या करते कि भाई हम तो टॉप क्वालिटी की वीडियो बनाओगे, हल्के पशु की ना बनावे। इब देखियो, हल्का था, भाई ने जरूरत थी, सेल करना है। सेल करना है। और किसी ने जरूरत होगी, वो खरीद लेगा। खरीद भी लेगा। क्योंकि हल्का भी खरीदने वाले हैं भाई। तो काम कुल मिला के यो है, एक पशुपालक के काम आना है, न्यू नहीं है कि भाई वो टॉप चीज ले रहा है, हल्की ले रहा है। तो भाई कीमत इसकी 85,000 फाइनल है। हाँ, 85,000। और कर ले कुछ गुंजाइश करता हो तो भाई। बस यो है, बस मान सम्मान हो जाएगा, अगला जो मौका पाओगा। अच्छा, दे भाई, ले और कदे रेल राल या सौ बात तो है। ना, वो सारे दिन उरे घूमे है, रेल राल का कोई डर नहीं। अच्छा, समझदार हो रहा है। हाँ। चलो फिर तो अच्छी बात है। तो भाई 85,000 रुपये भाई ने कीमत बता दी है। और भगत सिंह कॉलोनी जींद में। हाँ जी, कोर्ट पीछे। हाँ, कोर्ट। फोन नंबर के, कोर्ट पाछे है? कोर्ट पाछे। अच्छा जी, फोन नंबर के है अपना? अब मेरा फोन नंबर है 8572018009। 8572018009। 9। यो फोन नंबर है भाई का। और भाई रेट के बारे में कमेंट में अपनी राय जरूर दे दियो, क्योंकि भाई ने यो सेल करके भैंस खरीदनी है। भैंस लेनी है। दूध का काम है। दूध का काम है। इसलिए भाई ने बेचण वाला रेट मांग्या है। हाँ जी। और कोई आओगा, होगा, मान सम्मान भी होगा भाई। मान सम्मान भी होगा। राम राम कर दे एक बार सारयां ने। सभी दर्शकों को राम राम जी। राम राम भाई सारयां ने।